स्व द्या। धसं न्यात कुसिं न्यात थुकिवा फुता आया बाबा। धसं न्यात कुसिं न्यात थुकिवा फुता आया बाबा। थ्व हे मखु ला थनिं बाखं, पालंपाः चुच्चु प्यानाः हि त्वनीगु थ्व हे मखु ला थनिं मू प्याखं। थ्व लाखय् लसिं थाय् खः। थन जि च्वने मखु घौछिया, घौछिया तये मखु जिं थन जि मस्त, जि मस्तय्त मुक्ति दइ। आः यय्केसेकेनं हे, यय्केसेकेनं हे चपुइक व लैं थें च्यातुगु ककु, ककुया क्वखाय्का तइगु खः पशुतय्त छिपः। छिपः वास्तवय् मनूतय्गु ककुइ नं दु, नुगलं चाय्के माःगु छपु छिपः। छिपः चफुना बी जिं आः मस्तय् ककुं यय्केसेकेनं हे। यय्केसेकेनं हे मुक्त जुया आः थुपिं थ्व बेकारगु बाखंया रोगं, अले बेकारपिं लाखय् लसिंया पंजलं। पंजलं प्याहां वने ग्याःपिं मूर्खतय्गु निंतिं खः थ्व जीवन। जीवन छगः पंजः खः, उकी दुने छम्ह मैना दु, अले सेस्यं थें हालाच्वंगु दु। सरी, अरे, त्वःता छ्वयाब्यु व नं। व नं छम्ह लसिं खः, जिगु संसारय् सारा रस चुचु प्यानाः चचाःखिनं जितः निरस याना ब्यूम्ह हे व खः। खः, व लसिं गुम्हेस्यां नुगः जिगु कुतिकुति यानाः नयाच्वंगु दु, अले छतिक अय्‌लाखं म्वाकातःगु दु। म्वाकातःगु दु, उलिमछि जिगु नुगः नयाः नं क्वः नुगःम्ह बेमानं जितः अय्‌लाः छतिकिं म्वाकातःगु दु। दु, हाय, जि वइगु नामं न्हिं न्हिं अय्‌लाः तनाः म्वानाच्वनागु दु, अले घाः उसि उसि यानाः न्हिलाच्वनागु दु। गात, आः जि पंजः दुने न्हिले गात। लाखय् लसिंतय्‌सं पालंपाः चुचु प्याकाः म्वाये गात। स्वम्ह मैना ब्वयावनी थौं थ्व पृथ्वी व चक्कंगु सर्गतय्। सर्गतय् वा। पुलुपुलु नगुं सःताच्वंगु दु, अमिसं जिगु नुगः मिखा कंकाच्वंगु दु। आहा, भाग्य खँ थ्व हे खः कि उलिमछि जिगु नुगः नलं व बेमानं जिगु नुगः मिखा नये मलाःनि। जिगु नुगः मिखां जिगु सर्ग खनाच्वंगु दनि। आः स्वम्ह मैना थ्व पृथ्वीं नं बाइ बाइ जुयावनी। ए, खापा तिनातःगु दु। मनूत वास्तवय् थःथम्हं खापा तिनाः कुंकाच्वंगु दु। उलिमछि संसार खापा तिनाः पिने लाकाः वांछ्वयाः ला पंजः दुने छेँ धकाः म्हिताच्वंगु दु, न्हिलाच्वंगु दु। जि मचात खापा तिनाः द्यने सये धुंकल खनी, पंजलय् च्वनेत तालिम गात खनी, मस्यू। थुपिं छु छु सयाः वइतिनि, खँ छता ल्हाये याःसां मरि छपा चुइँ धाइम्ह छुँइत नालां पुकाः स्याये सइतिनि। कुने स्व, खापय् घारघार सुइगु लिसः थ्व, सलं ला सरी खः। जि न धात्थें खः, न म्हगसय् खः। लुखा चाय्‌काः दनाच्वंम्ह आहा सरी खः, छम्ह देवी। हे ईश्वर, छन्त यक्व यक्व हे धन्यवाद दु। लसिं मुलं बिस्युं वयाच्वनाम्हय्‌सित छं देवीया दर्शन ब्यूगु दु। संसार आखिर विष मखु, अमृत खः। हे ईश्वर, अमृत खः। चान्हय्‌सिया 1 जुइ धुंकल, गन झायाच्वनादीगु आः तक? मचातय्‌गु पीर नं मदु ला छित? सरी, संसार आखिर अमृत खनी, आखिर संसार आनन्द खनी, नत्र जुगां जुग तक ल्वहं छाय् म्वानाच्वनी, चा छाय् म्वानाच्वनी? आः तक गन झायाच्वनादिया धया हँ, झासँ नु तले, तले, आहा। मचात न्हापा लिपा स्वयाः आनन्दं द्यनाच्वंगु दु, छम्ह मां दया जुइ, मचातय्‌त न्हापा स्वयाः आनन्दं न्ह्यः वयाच्वंगु दु। झाइ झाइ धकाः च्वंच्वं झाःगु हे मखु का, जि छ्वया छ्वया का। न मस्त त्वःता थके छ्वया छ्वया का। हानं मचातय्‌त जानी थुया न का। छं मनय् ला ले? जि जक द्यानलां च्वनी ला? छि भ्वपुइ म्वाः ला? जि नये म्वाः ला? जि छु याये का आः? नु तया थकादिसँ। लाये धुन न्या छु हानं खुसि त्वःता थकेगु ला? जितः ला छिं थःथम्हं जालय् क्यं वःम्ह धकाः धाइ का। वनेत्यल जि ला। मस्त अथें त्वःता थके मज्याः छ्वया छ्वया जुया धकाः च्वनाच्वनागु। अहँ, आः जिं थःगु नुगः लफिना छ्वये मखु। आः जिं सरित त्वःता छ्वये मखु। सरित त्वःता छ्वःसा जि हानं व हे अय्‌लाःया शरणय्, व हे लसिं चरणय् वनेमाली। गुम्हय्‌सियां आः नकतिनि छम्ह मिजंयात खुसि बगरय् वांछ्वया थकूगु दु। ओहो, ध्याग्रांक बजय् जुइक छ्यं, हि बाः बाः वःगु छ्यं, कवियागु जक मखु, जिगु थःगु नं खः। मेगु नम्बरय् बेमान लसिं नं जिगु हे नां तयातःगु दइ। सरियात जिं घौछिया त्वःते मखु। सरि नाप सरिबरि जुइगु हे जिगु जीवनया आनन्द खः। आहा, जिपिं निम्ह निद्वः कविताया न्ह्याइपुगु छन्द खः। चा फःपुले नं जिमि न्ह्यः वःगु मदु, सकसिया न्ह्यः दुःख तंकेत जक वइगु खः। सुखया न्ह्यःने न्ह्यःया छुं अर्थ मदु। न्ह्यलं चाःबलय् झ्यालं न्ह्याइपुसे च्वंक निभाः दुहां वयाच्वंगु दु। थौं दुहां वःगु निभालं, सरि दुगु छेँय् दुहां वःगु निभालं, सरि दुगु क्वथाय् दुहां वःगु निभालं अवश्य भिंगु भविष्यया सन्देश ज्वनाः वःगु दु। आहा, थौं नइगु जा गुलि साः, थौं वइगु लँ गुलि न्ह्याइपु, थौं स्कुल जितः स्वर्ग थें न्ह्याइपुसे च्वं, विद्यार्थी छम्ह छम्ह दतले हिसि दु, जितः यइपुसे च्वं। जिगु लेक्चरय् छः छः आखः पतिकं थौं जिगु नुगः दुथ्याःगु दु। जितः अय्‌च्वंक हेपय् याइम्ह मचां हे छाय् थें मस्यू, थौं खनेवं हे नम्बर जुयाः नमस्ते याःगु दु। आहा, थःगु छेँय् आत्मा जक आनन्द जुइमाः, पिने संसार अथें बांलाः, अथें यइपु। थौं छुं गडबड मदु, जिगु नुगलय् थें थ्व क्लासय् शान्ति दु। मार्सा, छितः फोन वःगु दु। हँ? का मस्त, जि तले अफिसय् छकः वना वये। नकतिनि ब्वंकूगु प्याराग्राफय् रिडिङ बियाच्वने, साइलेन्टली खँ ला, साइलेन्टली। मेपिन्सं जितः सुनां फोन याइ, फोन व हे डाक्टरनियागु जुइ। बेमान लसिं नं खबर सिल जुइ, कङ्ग्र्याचुलेसन बीत सःतूगु जुइ। वास्तवय् वइगु कङ्ग्र्याचुलेसन जितः छुं मूल्य मदु। व छम्ह लसिं खः, म्हिगःया खँ लुमंके म्ह पीसे च्वनाः व नाप जि टेलिफोनया तारं तक हे सम्बन्ध तये मयः। हेलो, कमला खः ला? खः। छाय् डाक्टरनी? जितः कंग्राचुलेसन बीत सःतागु ला? छाय्, छुकिया कंग्राचुलेसन? म्हिगःनिसें स्वरि जिथाय् दु नि। ए का का, कंग्राचुलेसन। न्हूगु इहिपाःया कंग्राचुलेसन। म्हिगः गुबाय् जुल, गुबाय् वनाः ब्वना हइ ले छं? जि छेँय् वनेबलय् ला म्हगसय् थें का, खापा घारघार यानाः खापा चाय्‌कः वःम्ह ला व का। जितः नापलाः वःगु थें जि लिबाक नं मवःगुलिं मस्त त्वःताः वने मज्याः च्वनाच्वन खनी का। का का, कंग्राचुलेसन का। छंगु बाखं ला बां लात, जिगु बाखं गय् जुल स्यू ला छं? अहँ, छु बाखं? म्हिगःया बाखं का। व वेनं ला थौं तसकं आपत यात। छाय्, छु यात? छं थौं गुगुं नं अखबार मब्वनानि ला? जिमिगु स्कूल अथे अखबार इखबार वइगु स्कूल मखु, अखबार स्वयेत लाइब्रेरी हे वनेमानि का। धा ले, छु यात? झीसं वाय् यंकाः येँ कनेत मजाःनिबलय् बेमार वँय् हानं झ्याः क्वय् वयाः न्यने हे मजिक हालाच्वन। डाक्टरं तमं न्ह्यः वइगु इन्जेक्सन बिया थकि धकाः क्वहां वन। छु इन्जेक्सन बिल थें मस्यू, थौं ला सित खनी। घा, आकनं झ्याः क्वय् सिनाच्वन ला? मखु, इन्जेक्सन बियाच्वंबलय् लाक ट्याक्सी छगः वल हं। छम्ह प्रेमी च्वना वःगु खनी। वँय्‌यात म्हस्यूम्ह थें न वँय् हे प्रेमिका ला, वं ट्याक्सी तयाः यंकल हं, थौं सित खनी। च, गथे सीगु ले? मस्यू, न डाक्टरं सीगु इन्जेक्सन बिल ला? आः छु जुल ले? छु जुइ, लास पोस्टमार्टम यायेत अस्पतालय् यंकातःगु दु हं, डाक्टरयात थानाः सःतः वयाच्वंगु दु। अय्‌सा ला छन्त आपत जुल नि। आपत? आपत ला छु आपत? छंके जिं थुलि हे न्यनाच्वनागु खः कि जिगु बाखं बांलाक क्वचाल ला कि बांमलाक क्वचाल? छं जितः कंग्राचुलेसन बीमाल कि कन्डोलेन्स? छंगु सः लय्‌ताः सः खः, ख्वखना सः मखु। उकिं जिगु नुगलय् कन्डोलेन्स जुयावःगु मदु। कंग्राचुलेसन बीत नं बाखं छंगु वियोगान्त खः कमला। अहँ मास्टर, बाखं जिगु विजयान्त खः। हेलो, हेलो। बि बि धातां छाय् सुम्क च्वनाछ्वःगु व? अवश्य नं विजयान्त धायेत्यंगु खः। हेलो, हेलो। अहँ चिहान थें चुपचाप व। वं हं मधाः। बाखं वइगु जीवयान्त हे हं। ताये दयेमाःगु खः जिं अवश्य न्हिला हःगु व। हेलो, हेलो। अहँ, हं मधाः। हं धाःसा वइत जिं छत्थु ब्वःबिया छ्वयेगु खः, छकः थाथा यायेगु खः, जि तं पिहां वयाच्वंगु दु। कन्न चायापुगु कविया ख्वाः न्ह्यःने लुया वयाच्वंगु दु। अहो, तं पिने नुगः लुँयागु दय्‌कातःगु खः। बेइमान डाक्टरनीया मिखाय् नितिकि हे ख्वबि महाः। गय् च्वंक मृत्युया मू मदयावंगु जमाना थ्व। मृत्युया मू मदय्‌क जीवनया मू गनं दइ? ओहो, प्रेमिकायात तकं छुं प्रभाव मलाइगु मृत्यु, थौंया मृत्यु व्यर्थ खः। मृत्युया मूल्य मदुगु समाजय् च्वनाः जीवन हनीगु, अले व्यर्थ खः जीवनया निंतिं नाना रंगया कुतः यायेगु। व्यर्थ खः थ्व गरिबत थय् च्वंक कुतः यानाः म्वानाच्वनेगु। तःमितय् निंतिं ला मेगु छुं मदुसां मोज दु, मज्जा दु। चीमितय् निंतिं थःगु मृत्यु तक नं व्यर्थ खः। अले जीवनया सिरपाः नं मात्र झसुकाः व ख्वबि खः। च, बफुरा कवि गुम्ह वइ नुगलय् निन्हुसां बासं च्वने धुंकल। गुम्हस्यां सारा जीवन वइगु आशं फुके धुंकल। ओहो, वइगु निंतिं भ्याः भचा हे ख्वबि मदु डाक्टरनीया मिखाय्। न भ्याः भचा ख्वखना दु वइगु सलय्। निन्हुसां थःगु नुगलय् बासं तये धुंकूम्ह मिजं खः व। ओहो, वइत हे स्यानाः वं थःगु विजय भाःपियाच्वंगु दु। गरिबया जीवन तःमितय् निंतिं मात्र प्लास्टिकया कतांमरि खः। ओहो, वइगु बाखं लाखे विजयान्त हं। आखिर गरिबया दिं गबलें मवइ ला? सदां अमिगु जक बाखं विजयान्त जुइ ला? छन्त आपत जुल धयां छु आपत हं? जि नं गुलि क्वह्यंगु बुद्धिम्ह, न्ह्यागु शब्द नं थःगु परिस्थितिं पिकइम्ह। वइत छु आपत जूगु दु? ध्यबा दुपिनिगु निंतिं ध्यबा दुपिन्सं ध्यबां दय्‌कातःगु कानून दु, वइत छुं आपत मदु। व विजयान्त धकाः छाय् न्हाय् तःपुकाच्वंगु दु? वइगु छेँय् थौं पार्टी दइ, छम्ह कविया ख्वबि च, वइगु निंतिं भोड्का खः, वास्तवय् सारा गरिबया हि अमिगु निंतिं ह्विस्की खः। व्यर्थ खः थ्व गरिबतय्‌सं थःगु बाखं ताःहाकः यायेगु। अझ व्यर्थ खः थ्व बाखं ताःहाकः यानाः यंकीपिं चुलिचुलि वय्‌केगु। गुलिमछि मस्त वाल्ल इल्ल थ्व स्कुलय्। काय्‌बुल धकाः गुलि लय्‌ताः थन मनूत मात्र च्यः बुइकाः थःगु मुलय्। जीवन च्यः जुइगु कुतः यानाच्वंपिं थ्व मचात स्वये हे मयःजि। स्वये हे मयःजि थ्व स्कुल। थ्व स्कुल छगः भयानक मेसिन खः। मेसिन खः थ्व छगः भयानक लेथ मेसिन, गुकिं तयार यानाच्वंगु दु थःत माःमाःगु पार्ट पुर्जा। थ्व समाजया सञ्चालकतय्‌सं मात्र थःगु सुखया निंतिं, मात्र थःगु सुखया निंतिं। च च, थन लाखं लाख मनूतय् कुतः सितिं सितिं। गबलें गबलें थ्व कःसिं फुत्त तिन्याः वने मास्ति वइ जि। थौं शुक्रबार खः, अले च्यः जुइगु त्वाथः गयाच्वंपिं मचातय् पुचलं च्याकं पिहां वने दइ जि। सुथय् न्ह्यलं चाय्‌वं जि थौं न्हापालाक लुमंगु छु जुइ? छगू उपहार यंके मानि थौं जि सरियात, जि यःम्ह सरियात, सरि छम्ह न्हूम्ह भम्चा खः, अले उपहार धायेवं गुलि लय्‌ताइगु जुइ व। तर रंगीचंगी उपहारं गज्याःगु रंग छीगु जुइ, वइत व नं दांछि दां मवंगु उपहार। परिवार नियोजनं सितिकं यानाच्वंगु उपकार। खला थ्व साधारण च्वापःचा खः, मस्त पुया पुया म्हिता जुइगु न्हापासा, ओहो, साधारण वस्तु नं गुलि महत्त्वपूर्ण जुइ ज्या ख्यलय् सःसा। थौं अपाय् धइगु झन्झटया खुसिबाः पनीगु शक्ति दु थ्वइके। जिं ज्वनावःगु छु खः धायेगु ताकत दइ ला वइके? प्लास्टिक क्वातक्वात सः वयेवं न्यंगु दु वं। छु आम? उपहार, छन्त उपहार, रंगीचंगी उपहार। अहो, लय्ताःगु मदु थ्व उपहार खनाः। थ्व मिसा ला छम्ह भयंकर लःसिं खः, छाय् थपाय्चकं ग्यानापुक तं चाः वः विज्ञानया थपाय्धंगु उपहार खनाः। सरी, दकलय् तःधंगु उपहार थ्व खः। अहँ, थ्व ला जिगु उपहारया पंगः खः। उपहारया पंगः? अय्सा छन्त जिं गबलें उपहार बी फइ मखु, सरी। उपहार मदय्कं छिनाप जि घौछिं च्वने फइ मखु। अय्सा छ आः हे वंसां ज्यू, सरी। छन्त जिं व उपहार गबलें नं बी फइ मखु। गबलें, गबलें हे। थ्व जिगु पुलांगु हे निर्णय खः। जिगु निर्णययात वं हीकेगु कुतः याःगु मदु। व सरासर वनाच्वंगु दु। पाय्छि जू, व छम्ह बुद्धिमानम्ह मिसा खः। वं स्यू, बेकारया कुतः यायेगु व्यर्थ खः। जिगु निर्णय हीकेगु वयागु ल्हातय् मदु। वास्तवय् थौं डाक्टरनीया बाखं न्यंसांनिसें थ्व समाज जितः घच्चापुसे च्वं। अले सुं नाप हे बांलाक व्यवहार याये मास्ति मवः। वास्तवय् सरिचा जक गुलि भिंम्ह खः। व जि मांम्ह मखु, छम्ह भाःत मांम्ह खः। जि मांम्ह मखु, जितः छगू बन्धनय् कुनेत स्वःम्ह खः। वइगु मतिनायात जिं गबलें हे मतिना धइगु मदु। मतिना दुम्हसा ला कलाः दनिबलय् हे व जि नाप हे वयेमाःम्ह खः। प्रकृतिया मोहनीलय् तक्यनाः वयात जिं देवी भाःपियाकी कि अप्सरा। व छम्ह 27 दँ दयाः नं इहिपाः मजूम्ह मात्र छम्ह बुरी कन्या खः, मेपिं सुं मखु। जितः आः प्रकृतिया गुगुं नं मोहनी नं तक्यंके फइ मखु। जिगुपाखें आः गबलें हे भूल जुइ मखु। गुम्हं साहु साहुनीया बाखनय् विजयान्त हयेत आः जिं गुगुं कथं हे गबलें हे द्वंके मखु। तःन्हु न्ह्यःया ग्वसाः जिगु थौं अवश्य सफल जुइ, सफल जुइ। थुलि तक नुगलं चाय्के धुंकाः नं हानं हानं म्वानाच्वनीगु जिगु भूल खः। थौं छन्हु म्वायेगु सिबय्, व नं मात्र मृत्युया ग्वसाः ग्वयेगु निंतिं म्वायेगु सिबय् कन्हय् निभाः पुलुक जक स्वयेगु नं जिगु अपराध खः। मेपिं ला छु, अपिं मूर्ख खः। अमिके चेतना मदु, अमिसं तःमिपिनिगु बाखनय् थःम्हं मचाय्क विजयान्त पिज्वयाच्वंगु दु। जि ला छम्ह नुगलं चाःम्ह, चेतना दुम्ह, म्वानाच्वनीगु जि अपराध खः। व सिमां आत्महत्या मयातं छुं अपराध मखु। थुलिमछि मनूत नं मात्र इरुथुरु जुइगु सिमा खः। अमिसं आत्महत्या मयातं छुं अपराध मखु। जि थः म्वानाच्वनीगु अपराध खः। जिं थः मचातय्त म्वाका तयेगु अपराध खः। बुद्धि दुम्ह मनू सुं नं ताउत म्वाये फइ मखु। थ्व अपराध आः जिं ताउत तये मखु। थौं बहनी जिं थ्व अपराध क्वचाय्का छ्वइ। थ्व अपराधया बाखं सिधय्का छ्वइ। मचात पिने मातनय् घुइँ घुइँ हालाच्वंगु ताये दु। दाजुम्ह भतपंजः गयाः मोटरसाइकल चले यानाच्वंगु दइ। केहेँम्ह वइ ल्यूने च्वनाः भुइँ भुइँ हालाच्वंगु दइ। मोटरसाइकल चले यानाः म्हितल कि जि साप तं पिहां वये यः। इमिसं मस्यूनि, हन्चा जिं हवाईजहाजय् तयाः इमित गनं यंकेगु खः। थौं जि सफल जुइ, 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 थौं जि सफल। सफलताया च्याता साधन। अहँ, छु सफू थ्व हःगु जुइ थ्व सरिचां? सफलताया च्याता साधन। छु छु ज्वनाः जि नाप सफल जुइत वःम्ह जुइ व मूर्ख। सफलताया च्याता साधन। स्वये मज्यू थज्याःगु सफू। जीवनया प्रशंसा जिं गबलें याये मफु। जिं स्यू, जीवनया प्रशंसा घनघोर नक्सां यानातःगु दइ थज्याःगु सफुती। वास्तवय् घोरीखिचां याःगु बान्ता स्वयाः नं घच्चापु मनूतय् जीवन थ्व धरती। माःगु जितः जीवन मखु, मृत्यु खः। दु ला थुकी सीत सफल जुइगु साधन? जिगु निंतिं जीवन मखु, मृत्यु हे सफलता खः। छगू च्याप्टरया नां दु इमानदार। इमान छता साधन ला सफलता? छु च्वयातःगु थ्व? अमेरिकाय् छगू शहरय् मचा छम्ह सडकय् भकंक्वारा म्हितू भिनु वयाच्वन। भकंक्वारा छगू पसलय् तारक लाः वन। पसःया न्हाय्कं तज्यात। व मचां न्हाय्कंया मू पुलेमाल। वय्कःया ध्यबा मदु, न्हाय्कंया मू फच्चा मजूतले वं व हे पसलय् ज्या यायेगु खँ ल्हात। पसला साहु मानय् जुल। व मचां थुलि इमानदार नक्सां ज्या यात कि पसला साहुं वयात थातं तल। थुकथं इमानदारया फलस्वरूप व मचाया जीवन सफल जुल। त्यात, थ्व ला जीवनया सफलता। इमान व परिश्रमया फल। छम्ह साहुया च्यः। छाय् इमानदार जुइगु छम्ह साहुया च्यः जुइत? च्यः जुइत छाय् पास यायेगु बीए, एमए? वा, जीवनया सफलता छम्ह साहुया च्यः। थ्व हे मखु ला थ्व समाजया आदर्श, थ्व जीवनया मूल्य? धिक्कार खः थन मनूया इमान, मनूया जीवन। थ्व हे ला सफलताया च्याता साधन मध्ये छता साधन, इमानदार। सरिचा तं चाया वंगु छाय्? अज्याःपिं इमानदार च्यःत बुइके मखना मखु ला? व साहु छु स्वर्गं पृथ्वीलय् पसः तःवःम्ह छम्ह द्यः खः ला? प्रत्येक मनूया दुने छम्ह छम्ह शत्रु सुलाच्वंगु दु, अले थ्व फुक्क बेकार बेकारया इच्छा व हे शत्रुया ज्या खः, गुम्हं मित्रया ज्या मखु। थ्व धरती शून्य जुइ धकाः शक्य प्रत्येक मनूया शत्रु व ग्याःगु दइ। जि ग्याःगु छाय्? थ्व धरती शून्य जुलं जितः जुइगु छु दु? जुइब्यु थ्व धरती शून्य। थ्व धरतीया पीर जितः छाय्? मल कुपी दयेवं लय्ताः वः थ्व धरतीया। मलं तितिसिना गंका छ्वःपिं गरिबतय् निंतिं गुगुं च्यूताः दु ला थ्व धरतीया? जि छम्ह मनूत कि तितिसिना त्वना छ्वइ थ्व मलतय्सं जिमि मचात। इमानदार धकाः स्याबास बीपिं तितिसिना त्वनीपिन्त न्ह्यचिका थकेगु छाय् जिं थः मचात? थौं काः वइ जितः मुक्ति देवी जोशीं थःगु विशेष ब्वखः ज्वनाः। आहा, गुलि आनन्द स्यासः ल्हाये दइ जि थ्व पृथ्वीया पारिइ वनाः। थौं जितः पने फइ मखु सुनानं, अले गने फइ मखु गुगुं बिचारं। वास्तवय् थौं तक जितः सुनां पंगु दु? हेत, थ्व जिगु झुठ कल्पना खः। जि आः थथें सीमाः, आः जिं याये मानिगु छु दनि? खः, व हे सर्च छम्हयात पौ च्वये मानि, ताकि वं खँ थथु, छाय् जिं वइत वं धाःगु उपहार मब्यूगु खः। वास्तवय् जिं वइके बिदा कायेमाः, थ्व पृथ्वीं नं पिहां वनेत। जि बिदा कायेमाःम्ह व हे छम्ह दु, वास्तवय् गनं वनेत। सरी, छंके दुने चा छरी दु, छकूचा धरती दु, इच्छाय् सख्य वइगु खः, छंगु मखु। वइगु इच्छाया निंतिं छं थःत पाये त्यंगु खः। छं म्ह इकुसे तुना मवः ला? थःगु म्हया दुने गुम्हं जीव चुलि वइगु लुमनीबलय् थःत मात्र इधुथुरु जुइफुगु गमला थें च्वना मवः ला? थःके दुने गुगुं स्वांमा बुया वइगु लुमनीबलय् थ्व हे इधुथुरु जुइफुगु गमलातय्सं मनूया व्यर्थ इतिहास ताःहाकः यानाच्वनीगु खनाः जितः वाक्क वः। आखिर उलिमछि संघर्ष व इतिहासया उद्देश्य छु? छं थन त्वःता थकूगु सफलताया च्याता साधन मध्ये छता साधन इमानदार खः। अले उदाहरण छं लुमं ला? इमानदार जूगुलिं व मचाया जीवनभर व पसलय् साहुया च्यः जुइ दत। थ्व हे ला अपाय्धंगु इमानदार व परिश्रमया पुरस्कार। थ्व हे ला जीवनय् यायेगु त्याग तपस्याया फल। अहँ, सुयां च्यः यायेत निम्ति मस्त दय्केगु व्यर्थ खः, व्यर्थ खः उकिं छंगु इच्छा। छ तं चाये मते। छं उपहार धकाः गुगु काइ वं बेकारया इतिहास ताःहाकः याइ। आः जिगुपाखें थ्व इतिहास गबलें ताःहाकः याके मखु। जिं थःम्हं हे च्वफुना तके। जि थः जक च्वफुना वंसा जि मस्त निम्हय्सियां जिगु इतिहास हानं ताःहाकः याइ। उकिं जिं अमित नं त्वाःल्हाना थके। च्यः याये निम्ति, नाटकीय यातना बीया निम्ति थः मचात छाय् जिं ल्यंका थके? सरी, प्रकृतिया जादुं आः जितः मोह याये फइ मखु। जि थः हे छम्ह जक प्रकृतिं झंगः लाये मफुम्ह धकाः च्वनागु खः। लय्ताया खँ खः, जि थें बुद्धिमानपिं झन झन अप्वः दया वयाच्वंगु दु। छम्ह मिसा थः मचात व थः छपु खिपतय् माः हानाः खुसि क्वब्वाना वंगु समाचार दु। म्हिगः तिनि मातृभूमि राजविराजय् रामप्रसाद कर्ण धइम्ह 26 दँ दुम्ह युवकं थः मां बौ व थः किजा केहेँपिं यानाः खुम्ह स्यात धइगु समाचार वःगु दु। कन्हय् अखबारय् सकि छं ब्वनी, छम्ह बौ थः मचात निम्ह स्यानाः थः नं गःकियाः सिनाच्वन। अले जिथाय् छेँय् कन्हय् छगू मेला जुइ, छगू तमासा, छगू जात्रा जुइ। बिदा सरी, अनन्त अनन्त तकया निम्ति बिदा छंम्ह। बस, बिदा कायेमाःम्ह नाप जिं बिदा काये धुंकूगु दु। आः जिगु लँय् गुगुं नं पंगः मरु, लँ तप्यं, ध्वाखा तस्वाः। थज्याःगु तप्यंगु लँय् हे पलाः मतसे मूर्खत भम्बरी चाःहुलाच्वंगु दु। जीवन छु खः? आखिर छन्हु सिधइगु खेल खः। खेलय् लिपांगु ल्यनीगु छु? फुस्कुलु। जीवनया खेलय् त्याःबूया अर्थ छु? व्यर्थ। न्ह्याक्व सफल जुइगु अथवा असफल जुइगु जीवनया लिच्वतय् पाइगु छु दु? फाका। ए मूर्खत म्वाः ला, दकलय् सफल मनूया नां छु खः लुमंकि। अले छं थःत थःम्हं घोषणा या, वइगु नां छंगु खः, अले व धइम्ह छ हे खः। अहँ, हाइ, व्यर्थ खः जीवनया सारा उपाय। बरु जिं थौं छु यायेत्यना, व हे पाय्छि खः। पौ, थ्व सरी नामया पौ थ्व हे टेबलय् ब्वया थकेगु बेस जुइ ला? अहँ, कन्हय् थन मेला जुइबलय् थ्व पौ वइगु हे ल्हातिइ लाइगु सम्भावना दु ला? थन व दुस्वः तक नं वइ मखु, थौंया मूल्यहीन मृत्युयात छाय् वं वास्ता याइ? थन कन्हय् मेला जुइगु कारणं नं थुलि हे जक खः कि थनया मनूतय् म्हाइपु छायेगु नाटक तसकं कम, अले कन्हय्या घटना इमित छगू मनोरञ्जन जक खः। आः याये मानिगु छु दु जिं? पौ छपु सरी ल्हातिइ लाकेमाःगु खः, चुकय् म्हिताच्वंम्ह अरुणचा सःताः बियाछ्वये धुन जिं। आः 15-20 मिनेटं सरी ल्हातय् अवश्य लाइ। मचातय् पिने मोटरसाइकल गये मगाःनि, घुइँ घुइँ हालाच्वंगु दनि, साप हे ज्ञानपिं मचात खः। थय् च्वंक ज्ञानपिं मचातय्त स्कुलय् यंकाः ल्वल्वसुका बीगु गुलि श्लोक, गुलि श्रुति, अले गुलि बेकारया म्येत। म्ह छम्हं थःत च्यः याइ, जि नुगः तानाः दय्का तइपिं मचातय्त। अपिं भुइँ भुइँ हुइँ हुइँ हालाच्वंगु दु खइ, अपिं हवाईजहाज ब्वय्काच्वंगु दइ, हेलिकप्टर ब्वय्काच्वंगु दइ, मोटर न्ह्याकाच्वंगु दइ। इमिसं मस्यू नि थौं बहनी अमि मामं अमित यंकेत विशेष बुखः ज्वना वइ। न्ह्याक्व हुइँ हुइँ हाःसां उइँकुइँ मसंगु भतपनलय् च्वनाः अमि मन गन गन ब्वयाच्वंगु दइ। मोटर म्हिताच्वंगु खन कि जितः तसकं तं पिहां वः, जि तसकं तं पिहां वः। हँ, मोटर। सुनां तया थकूगु जुइ थ्व मोटर टेबलय्? सरिं हे हःगु जुइ थ्व मचातय्त म्हितेकेत। गज्याःम्ह मूर्ख मिसा व। मस्यू वं थथे लाख वंगु मोटरकार टेबलय् दिकातःगु स्वये फुगु मिखा बियातःगु मरु जितः देवं। मनूतय्, गरिब मनूतय् तसकं बेइज्जत खः थ्व मोटर म्हिगः वःसा। थ्व खँ सुनां मथू, सुनां मखं, स्वये मफु जिं थ्व मोटरकार। झ्यालं फ्वात्त वांछ्वया ब्यु थ्व मोटरकार। थ्व बेइज्जत खः, सारा गरिबया बेइज्जत खः। मस्त द्यः दय्काः थः म्हितू व पृथ्वी स्वर्गया बाखं खः। कतांमरि दय्काः थः म्हितू व मनू हे प्याखं खः। मोटर, ओहो, साहुतय् साधारण फेसन, तर थ्व मचातय् म्हगस खः। धरतीसं च्वंगु म्हगस। मोटर म्हिताच्वंपिं मचातय् मांबौपिं गुलि तक क्वय्‌म्हपिं मनू खः धइगु प्रमाण थ्व हे खः कि अमि मचातय् न्ह्यः वःसा मोटर खः। मचातय् न्ह्यः वःसा द्यः जुइब्यु, द्यः पृथ्वीं नं यक्व तापाः। मोटरकार, ओहो, व ला पृथ्वीसं दुगु स्वर्ग खः। थौं दक्व गरिबतय् मस्त मुनाः लाकाः काये फुम्ह। थःगु सपनाया ख्वाः स्वयाः तित्तिं न्हुइ फु। ओहो, पृथ्वीसं च्वंगु स्वर्ग हे गुलि तापाःगु म्हगस थ्व मचातय्। च, गुलि व्यर्थगु बुद्धि थ्व मचातय्, थ्व मचाया मनूतय्। कर्पिनि मोटरसाइकल गःगु खनाः थः भतपंजः गइपिं मचात, ओहो, मूर्ख मचात। धुकुधुकु सः वः, सुथां वःगु जुइ। कुने स्वानय् धुकुधुकु सः वः। धुकधुक सः वय्‌क वइपिं ला मस्त हे खः, वःम्ह अरुणचा खः। बिया थके धुन ला? धुन। सरि ततेयात बिया थकूगु खः ला? खः। व छु यानाच्वन? अथें ग्वतुलाच्वन। चिठी सरि ल्हातय् लात, ठीक जुल। अरुणचा आः छु यानाच्वंगु थन? उखें थुखें छु स्वयाच्वंगु वं? छु स्वइगु छं? जिगु मोटर। हँ? थन टेबलय् तया थकूगु छंगु मोटर ला? का, वांछ्वल जिं ला? छाय् वांछ्वयेगु ले? गुलि का ना, मेगु न्या। म्वाःल। ध्यबा बी त्यनाः छाय् हतपतं पिहां वंगु व? सखे ध्यबा काये माली धकाः बिस्युं वंगु खः। थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌सं ध्यबाय् ल्याःचाः मतः, न्हापायापिं मस्तय्‌सं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल जुइ। अय्‌सा ध्यबाय् ल्याःचाः मदुगु ई वइतिनि ला? अहँ, गबलय् वइ व ई? द्वलंद्वः दँपु दँ मवःगु ई, गबलय् वइ व ई? स्वंगू पोस्ता धुसि ल्यूसां नं वइ मखु व ई। आः जि थ्व इलं पिहां वनाबी, थ्व बेमान इलं। थौंया दिं अन्तिम दिं खःसेंलि मचातय्‌त जिं साप हिं न्यानाः नके माःगु खः। थःके दुगु ध्यबा अथें सितिं छ्वयेगु छाय्? थ्व खर्च याये माःगु खः। धत्, उकिया छु अर्थ जुल? व ला न्याइत बल सिकः, चाहे नयाः सिना हुँ, चाहे द्यां लाना, थुकी लिच्वः पाइगु छु? थ्व फुक्क कुतः व्यर्थ खः। आः जितः माःगु छु? छपु चुपि खः। व तले बैगलय् पाखा कुनय् दु। बहनी जुइबलय् द्यः खिउँसे च्वनेब्यु। कुने हिति छकः चुला हल कि याउँक मुक्ति बीम्ह द्यःया व जःपा ल्हाः जुइ। गुकिं जिगु परिवारयात चकंक स्वर्गतय् ब्वय्‌का छ्वइ। पृथ्वीइ गुगुं हे कुँचाय् आः जिगु नुगः तक्यनाच्वंगु मदु। जि स्वतन्त्र खः, जितः अनन्त तक स्वतन्त्रता दइ। आः जितः पृथ्वीलय् गबलें हे झंगः लाये फइ मखु। ओहो, जि ला पृथ्वीलय् थःम्हं न्हुयाच्वना धकाः च्वना, वास्तवय् पृथ्वीं जितः सालातःगु खः। रेडियो तसकं हाय्‌का हइपिं खनाः तसकं तं पिहां वः जि। चच्छि चच्छि मत च्याका तइपिं नं छप्ति मयः जि। खिउँया मू गथे मतल थ्व मनूतय्‌सं? खिउँया थःगु हे मू दु, किचःया अस्तित्व मदु खः। तर किचलं हे संसारयात चा बियाच्वंगु दु। चा मदुसा, खिउँ मदुसा संसारया अस्तित्व गनं दइ? अय्‌नं हे अन्धकारया महत्त्व मथू मनूतय्‌सं। थौं जितः अन्धकार यः, थ्व जः मयः, मयः जितः थौं थ्व कालं कुन्हु सः। शान्ति जुइब्यु, सुनसान जुइब्यु, न्हाचः डाक्टरनीया फोन थें चुपचाप, अले चिहान जुइब्यु। शान्तिगु इलय् वनेमाः, शान्तिथाय् वनेत। थौंया चां जितः सदांया निंतिं खिउँगु धकिं कुर्का हइ। जिगु परिवारया दृश्य त्वपुनाबी, अले क्वचाइ इतिहास जिगु परिवारया। जःलाखःलापिन्सं थःथःगु झ्याः लुखा चिना हये धुंकूगु दु। आः जितः द्यवं थःगु लुखा चाय्‌की। जिं द्यःया लुखा चाय्‌के। आहा, जि अवश्य नं छगू मन्दिरया लुखाय्‌सं दु, थःगु स्वतन्त्रताया सिथय्‌सं दु। आः जि यमराजया लुखाय् दु। खः, थ्व लुखाय् तालं ग्वयातःगु दु, जिके ताःचा मदु। चुपिं थ्यनाः चाय्‌केमाः जिं थ्व ताः। क्वातुगु ककु मचातय्‌गु याउँक चब्बुइ थ्व चुपिया धारं। भगवानं ओहो, न्ह्यागु ज्याखँय् नं वाक्य वय्‌क संगीत तयातःगु दु। चुपि च्वक्रां स्वाइँ स्वाइँ सः वः। झ्यालं क्वसाय् सुनानं छु यानागु धकाः न्ह्यसः तःसा छु लिसः बीगु जिं? जितः माःगु ला थौं मौन खः, साइलेन्ट म्युजिक, सुंक च्वनेब्यु। ज्याखँ जिगु शान्त नक्सां जुइब्यु, तःन्हुनिसें ग्वसाः जिगु थौं सफल जुइ, मांबौया भूलं जन्म जुइ, न थःगु भूलं जि म्वानाच्वनेगु छाय्? चुपि चुले धुंकाः यमराजया लुखाय् ताः थ्यनेत वइम्ह खः जि। अरे, जिगः छेँय् लुखा तिनातःगु दु। सु थ्व लुखा त्यूम्ह? थ्व मस्तय् छु थ्व हे लुखाया छेँय् खापा तिनाच्वने मास्ति वः ला? खापा घारघार यानाः मातं झ्यालं क्वसःम्ह सु व? ओहो, थ्व ला जिगु भूलया मूर्त रूप खः। गबलय् थ्यंकः वल थ्व जिगु भूलया मूर्ति? थ्वयात जिं चिठी च्वयाः अवश्य द्वंकूगु खः। ओहो, जिके दुने च्वनाः जितः झंगः लानाच्वंम्ह सुं छम्ह अवश्य दु। जिके दुने छम्ह शत्रु अवश्य दु। खापा चाय्‌के, आम ल्हातय् च्वंगु निं न्ह्याये दय्‌के। छु दु जिगु ल्हातय्? न्ह्याये दय्‌के ले झट्ट, नत्र हालाबी जि चुकु ठोक्क। यमराजथाय् वनेत ला मग्याःम्ह जि, ग्याये माःगु छाय् जि वइ ख्याच्वः खनाः? वइ नुगः मुइ बरु जिगु त्याच्यः खनाः। व यक्व हालाब्यु, चुकु ठोक्क हे हालाब्यु। जिं थन हे च्वनाः याये मफु ला थःगु ककु झुइँ झुइँ? तर मचात निम्ह तले हे तिनि, ग्याः जि, अपिं नाप ततःक्यनाः बाखं जिगु लःरा वनी। थौं जिं तसकं हे द्वंकूगु खः, सर्चित चिठी च्वयेगु अर्थ छु? थःगु ल्हाः वं झ्यालं क्वछुया हःगु दु, अले झट्ट हजि धकाः व हालाच्वंगु दु। वइत चुपि न्ह्याये दय्‌का बीत थःगु ल्हाः झ्यालय् थत छ्वयेगु सिबय् गुगुं उपाय आः जिके ल्यंगु मदु। चुपि गन तया थकल जुइ वं? व लुखा चाय्‌काः दनाच्वंगु दु, ख्वाः वइ तमः ख्वाः वः, सः वइ तंचाः सः वः। झासँ नु तले, डाक्टरनी सीगुलिं सति वनेत्यंगु जुइका मखु ला? डाक्टरनी सित? गबलय्? लिसः मब्यूसे वं ध्याम्म धिम्म सः वय्‌क खापा तिनाच्वंगु दु। खापाया सलय् नं तंचाः सः वः। अले व नं तमं हालाः थाहां वनाच्वंगु दु। तमं प्वलं हे क्वथाय् दुहां वनाच्वंगु दु। डाक्टरनी छम्ह मदुबलय् संसार हे मन्त का मखु ला? स्व, जिं पौ ब्वना मस्वःसा छु गति जुइगु थौं? न्ह्यः हे मवः, न्ह्यः हे मवः। पौ मस्वय्‌क न्ह्यः वइ मखुत धकाः ब्वना स्वयां ला अज्याःगु खँ च्वयातःगु। ओहो, अज्याःम्ह ल्यवःसिं डाक्टरनी छम्ह मदुबलय्। डाक्टरनी मदुगु ला मस्यू जिं, सुनां धाःगु? खः मस्यू, सत्य मस्यू, सत्य मस्यू धाःसा छं गय् स्यू? जिमि केहेँनं धाःगु, सुलिसे खँ ल्हानाः स्यू जि। फोनया रिसिभर ल्हातय् तयाः सिनाच्वन, विष नवं। गपाय्‌सकं बहादुरम्ह मिसा व। वय्‌कःया दिनाः आः जिं छर्लंग खनाच्वनागु दु। थःगु बाखंयात विजयान्त धकाः घोषणा याः वं उकिं हे खः। ज्यान सुनां पाइ, विजय वइगु हे जुइ। वइगु बाखं विजयान्त हे खः। विजय वइगु हे खः। खला, संयोगान्त व वियोगान्त पुलां बाखंया अन्त जक खः। समाज तछ्यायेगु साहस मदुपिनि बाखं वियोगान्त जुइ, अले साहस दुपिनि बाखं संयोगान्त जुइ। थौं समाजं सुयात कुने फुगु मदु, अले सुयागु नं बाखं वियोगान्त जुइ फइ मखु। थःगु बाखं संयोगान्त हे यायेगु खःसा डाक्टरनीयात गुगुं पंगः मदु, डाक्टरके पार कयाः कवि नाप वं इहिपाः याये फु। तर इच्छा वइगु विजयान्त खः, व धन्य खः। जीवन वइगु न्ह्याक्व हे घच्चायापुसे च्वनाब्यु, मृत्यु वइगु अमृत खः। वइगु मृत्युं जितः म्वाकाच्वंगु दु। च, आः तिनि कन्हय्‌चायापुसे च्वनावःगु दु। जितः कमला छम्ह मिनगु थां घय्‌पुनाः म्वानाच्वंम्ह प्राणी खः। ओहो, गय् च्वंक न्ह्याइपु थें च्वंगु जीवनया दुने गुलि भयंकर यातना दु। ओहो, अय् च्वंक चरित्रहीन मिसाया दुने नाप गुलि पवित्र मतिनाया झरना दु। वइगु मृत्युं तिनि जितः थुइकाच्वंगु दु कि समाज चरित्रहीन सागाः मखु, मतिनाया समुद्र खः। सागाः ला थ्व समाजयात व कविता व थ्व सरिता थें ज्याःपिन्सं याःगु खः। कमलाया जीवन जिं मथू। व थज्याःपिं सुयागु नं जीवन जिं मथू। अले वइगु जीवनं जितः स्यायेत्यंगु खः। वइगु जीवनया न्हाय्‌कनय् समाजया गलत किपा खनाः हे जि म्वाये घच्चायाच्वंगु खः। तर वइगु मृत्युं जितः संसार न्ह्याइपुका ब्यूगु दु। सी तय्‌काः नारायण द्यःया नां कयाः वैकुण्ठय् वंम्ह महान पापी थें आः जितः कमला छगू आदर्श खः। संसारं गबलें सुनावनी मखु मतिना, गबलें तनावनी मखु, गबलें फुनावनी मखु मतिना, मतिना दतले मृत्युया मू क्वह्यनी मखु। अले सितिकं वनी मखु जीवनया गुगुं नं घटना। थः यःम्ह सीगुलिं हे कमला सीगु खः। आः जितः म्वाये मास्ति वः, खय् फु, सरि न्ह्यःने दुगुलिं म्वाये मास्ति वःगु जुइ फु। जुइ फु, जि सी मयःगु जुइ फु। सरित जिं गुगु पौ च्वया, गुयात जिं भूल धया, व भूल भूल मखय् फु, व पौ पौ मखय् फु, जुइ फु, व पौ छगू काकः जुइ फु, गुकिं जितः छगू भयानक तुंथिं थकया हःगु दु। जुइ फु, जिं गुगु भूल याना सरित पौ च्वया, व भूल भूल मखय् फु। जिके दुने च्वंम्ह धात्थेंम्ह जिं जितः म्वाकेत फ्वंगु ग्वाहालि जुइ फु। मखय् ब्यु, जिं ग्वाहालि फ्वंगु मखय् ब्यु, जि सी यःगु जुइ ब्यु। थ्व सत्य खः कि जितः व छकूचा भूलं म्वाकातःगु दु, जि मस्त म्वानाच्वंगु दु। सरिं धयाच्वंगु दु, छु धइगु बिचाः छु? थथे च्वंक यइपुसे च्वंपिं मस्त, गुलि याउँक द्यनाच्वंपिं मस्त, छु गति जुइगु का थौं नत्र? सरि, थःगु नुगः गनं तःमिकंक म्वायेगु आखिर व्यर्थ खः। सी मखनाः आः जि नुगः मछिंगु मदु, थःगु भूल खनाः जि लय्ताःगु दु। अय्नं छाय् जिं धाये मफु, जिगु म्हुतुं पिहां वयाच्वंगु दु, थःगु नुगः गनं तःमिकंक म्वायेगु आखिर व्यर्थ खः। छिगु नुगः जिके तक्यंगु मदु। छंके तक्यंगु नुगः कःघानाः म्वाये थाकूगुलिं हे जि सी मास्ति वःगु जुइ फु। मेगु फुक्क कारण ला त्वः जक जुइ फु। छाय्, जिं छितः छु यानागु दु? नुगः मछिंगु थ्व हे खँ खः कि छं जितः छुं याःगु मदु। जिं मतिना मयाना ला? अहँ, छं जि नाप मतिना जूगु खःसा कलाः दनिबलय् छ जि नाप वनेमाःगु खः। मतिना मदुगु बन्धन बेकारया पन्जः खः, उकिं हे जि म्वाये मास्ति मवः। थः मस्त नाप झ्वाँबलांक तुंथिइ क्वब्वाये मास्ति वः। मस्त नाप यंके माःगु छाय् ले? थः च्वने मयःगु संसारय् थः मस्त जक तया थकेगु छाय्? थः मस्त दतले थःगु इतिहास ल्यना हे च्वनी। जि ले, जि जक कतः ला? जि दतले नं छिगु बाखं ल्यना हे च्वनी। जिं आः थुल, जिं छितः थः भाःप्यूगु मदु, गज्याःगु दुर्भाग्य जिगु। गुम्ह नाप जिं मतिना जुल, वं जितः थः तकं भाःप्यूगु मदु। लासाय् भ्वसुलाः व ख्वयाच्वंगु दु, जिं यायेगु छु? जिगु जीवनय् दकलय् तःधंगु भूल जुइ धुंकूगु थें च्वं। घय्पुनाः ह्यय्कां व गनं ह्यइ, लिसः बीथाय् मदय्क वं जितः न्ह्यसः ब्यूगु दु। छिं जितः थः भाःप्यूगु खःसा जहान बक्सिसया ग्वसालय् जितः नं थ्याके माःगु खः। क्षमा या सरि, थ्व जिगु भूल खः। वास्तवय् छ न्ह्यःने दतले हे जि गबलें सी मास्ति वइ मखु, आः जि गबलें सी मास्ति मवः। अले जितः उपहार बी मास्ति मवः? वः, वांछ्वयादिसँ सा, थ्व छिगु रंगीचंगी उपहार। गय् च्वंक लय्ताया, अले गय् च्वंक हिसि दय्क हाय्कूगु वं जितः रंगीचंगी उपहार धकाः। रंगीचंगी उपहार धकाः सकसिया जीवनभर हाय्के तिनि वं जितः। जीवनभर हाय्के तिनि वं जितः गुलि न्ह्याइपुसे च्वंक, आहा। मतिना जक जुइमाः, न्ह्यागु घटना नं न्ह्याइपुसे च्वं, अले न्ह्यागु भूल नं यइपुसे च्वं। थःगु अस्तित्व हे वाः चाय्केगु गुगु न्ह्याइपुगु खः, यइपुया वइगु खः, व मतिनाया वरदान खः। आः जि गबलें सी मास्ति मवः, न्ह्याबलें म्वाये मास्ति वः। सरिं स्यू, जीवन जिगु वइगु हे वरदान खः, तर वं मस्यू, जिगु ककुइ धुच्चापतिकं द्यू वयेत्यंगु छुपि सदां सदांया निंतिं लाका काःम्ह सु खः? डाक्टरनीया मृत्यु खः, डाक्टरनीया मृत्यु महान खः। व छम्ह बहादुर मिसा खः, वइ यःम्ह कवि स्वर्गय् लय्तायाच्वंगु दइ। थःगु मतिनाया ब्वलसाय्त जक कमलां वइत वें याःगु खः। सरि नाप जि याउँक न्ह्यः वःगु खः, अले जि आशा दु कवि व कमला जिं स्वर्गय् लय्तायाच्वंगु खनी। तर अहो, उसुसे च्वनावल। थन क्वथाय् सासः हे ल्हाये थाकुल हं। झ्यालं क्वसां कुने चुकय् लंगडाम्ह कमलाया काय् चुरस बट्टा च्याकाः ग्वल्टिन बट्टाय् जा थुयाच्वंगु हं। ओहो, आखिर म्हगस ला न्ह्याइपुसे हे च्वं। मचाखाचाया पुचलय् थःत तंका छ्वयेगु हे जक जीवन हनीगु मूल खः। मचात बुल कि कर्लिया जीवन फुइ हं। जीवन कर्लिं थें मचाखाचायात देछायेत खः खनी। कमलां थें बिस नयेत मखु। न्यनाच्वनादिल गिरिजाप्रसादं च्वयातःगु उपन्यास बिपात्र। थन हे क्वचाल।